प्रगतिशील भोजपुरी समाज के जय जय भोजपुरी घर घर भोजपुरी कार्यक्रम में सब दर्शक के स्वागत करतनी, गोड़ लगतनी। रउआ सब स्वस्थ रही, मस्त रही, एक शुभकामना भी करतनी। आज हमनी के वीडियो में हृदय के बल प्रदान करे वाला एगो औषधीय पौधा के बारे में जानकारी कई जाए। तो रउआ सब तैयार हो जाई अब वीडियो के सुने खातिर के। हम तो रउआ सबसे बार बार आग्रह करीला कि वीडियो के जरूर देखी, अच्छा लगे तो लाइको करी, शेयरो करी, सब्सक्राइबो करी, आ खूब कमेंट करी कि कैसन लागल वीडियो। और रउआ का जानल चाहतानी भोजपुरी में रउआ सब एक कार्यक्रम जय जय भोजपुरी घर घर भोजपुरी कार्यक्रम के माध्यम से ओकरा बारे में भी कमेंट करी। तो आई हमनी के चलल जाओ, सुनल जाओ। एकरा के तनी ध्यान से रउआ सब सुनबे से कि बहुत जरूरी बात ही बा। जरूरी बात ऐसे बा कि हमनी के शरीर के सबसे वाइटल पार्ट जौन के बहुत नाजुक आ बहुत जरूरी आवश्यक एकरा के मर्म एकरा के आयुर्वेद में मर्म कहल बा। और हृदय जौन बा वाइटल पार्ट ह, पूरा शरीर में रक्त के संचार ये से होला, सर्कुलेटरी सिस्टम के पूरा जीवन में यही एगो ऐसन भगवान बनौले बानी हमनी के शरीर में कि कबू ही आराम ना कर सकेला। लेकिन कबू आराम नहीं किए, ये कभी भी रेस्ट करे वाला अंग ना हो। ये चलत रही तबे हमनी के काम ठीक रही। तो यही से एक अलग मांसपेशी वहाँ के बनौले बानी। परमात्मा के दिन बा, ओके हृदय पेशी कहल जाला। जौन अब मसल हमनी के शरीर में मिलता मांसपेशी बा, ये दूसर चीज़ है। आ ई जौन हृदय के मांसपेशी बा, ये दूसर चीज़ है। तो ये मसल्स के मजबूत करे खातिर के एगो औषधीय पौधा के बारे में हम बताओ तनी। ओकर नाम है अर्जुन। आजकल हमनी के सरकार द्वारा भी हर जगह पौधारोपण के कार्यक्रम चल रहा बा, वृक्षारोपण चल रहा बा, जौना में अर्जुन के बहुत जोर शोर से रोपण चलता, लगावल जाता चारों ओर। तो हृदय के रुआ मजबूत करे खातिर के एकर बहुत रोल बा। हम एकरे बारे में बतावल चाहत रहनी है, जानकारी दिहल चाहत रहनी है। सब तो जानते हो, लेकिन तनी एकरा में अब एकर कौन चीज़ प्रयोग कइल जाला, एकर फल ना प्रयोग होता उतना। एकर असली जौन छाल बा, अर्जुन के छाल बहुत मतलब सॉफ्ट होला, बहुत सॉफ्ट हुई। ओकरा के छिलल चाहब, उतारल चाहब तो वो पौधा के नमस्कार कह के कहब कि हम जनता के भलाई खातिर के और वह से एगो राउर एगो अंग हम लेहल चाहतनी। तो ये कह के नमस्कार करके अपन छाल उतार के ओकरा के ताज़ा भी प्रयोग कइल जा सकेला। ओकरा के सुखवा के खूब बढ़िया से चूर्ण बना के अपना घरे शीशी बोतल में रख ली, डब्बा में हम रख ली। 3 से 6 ग्राम के मात्रा को काढ़ा बना के पियल जा सकेला। जेकर शरीर के वजन तनी कम बा, ओके 3 ग्राम के मात्रा काढ़ा बनी। जेकर शरीर ठीक बा, 60 किलो से लमसम ऊपर बा, तो ओकरा के 6 ग्राम की मात्रा डाल के काढ़ा बनी। अब काढ़ा बनी कैसे एकर, तो जब ताज़ा छाल ले तो 4 कप पानी ली। छाल ओकर करीब 2 इंची छाल बढ़िया से प्रयोग करी। ओकरा के खूब छोटे छोटे काट के टुकड़ा खरल मुसल में खूब बढ़िया से थुकच के ओकरा के पानी में डाल के 4 कप पानी डाली। खौलावत धीरे धीरे एकदम मंद आँच पर, जौन के मधुरी आँच कहाला हमनी के कहले जा, मधुरी आँच पर धीरे धीरे खौलावत जब 1 कप बाँट जाए तो ओकरा के छान के धीरे धीरे खलिहे पेटे पिए, जैसे चाय पियल जाला वही तरह पिए। तो अर्जुन के चाय की तरह पियल भी जा सकेला। ही
और चाय के बदला में अर्जुन पी। तो एकरा से बहुत लाभ मिली। ये करेला का अर्जुन जौन हमनी के शरीर में कोलेस्ट्रॉल के मात्रा जौन खराब कोलेस्ट्रॉल बा, जौन कि हमनी के सीरा के, धमनी के, वेंस के, आर्टरी के, जौन हमनी के ब्लड के जौन पूरा शरीर में ढुआ ताड़ी सब, वहनी के नलिए के जाम करेला कोलेस्ट्रॉल। तो नाली जाम हो जाए तो रास्ता ब्लॉकेज हो जाए तो कैसे जाइए ओकरा में ब्लड। तो ऐसे कुल कई गो बीमारी, हृदय के संबंधी बीमारी शरीर में फैले लगेला। तो हमारा यही कहे के मतलब बा कि अगर केहू के कोलेस्ट्रॉल बढ़ल होखे चाहे नाहियो बढ़ल होखे, तो उम्र अगर 40-45 के ऊपर बा तो रउआ सब अर्जुन के प्रयोग कर सकीला। अब एकर प्रयोग करे में जैसे एगो छीर भी बनेला, एकर अर्जुन छीर कहल जाला। एकर आयुर्वेद में बहुत बढ़िया वर्णन बा। 1 कप गाय के दूध ले ली और ओकरा में 1 कप पानी मिला दी और ओकरा में 3 ग्राम के मात्रा डाल दी अर्जुन के चूर्ण। आ नहीं ताज़ा भी अर्जुन बा तो ओके डाल सकतनी। और ओकरा के धीरे धीरे आंच पर गर्म करत कर जब 1 कप बाँच जाए तो ओकरा के उतार ली और उतार के ओके धीरे धीरे प्रयोग कइल जा सकेला। तो अर्जुन के चाय भी पी सकतनी, काढ़ा भी पी सकतनी, अर्जुन के क्षीर भी पी सकतनी जौन दूध से बनल बा। अर्जुनारिष्ट बनावल आवेला मार्केट में, आयुर्वेदिक दवा दुकान पर मिल जाई। आ नहीं होम्योपैथ में भी अर्जुन के अर्क आवेला, वो भी यूज कर सकतनी। होम्योपैथिक डॉक्टर साहब लोग बताई कैसे प्रयोग करे के बा। अमृत कलश अर्जुन से बनल है। सबसे पहले जौन बात होने कर हृदय पर प्रयोग करके देखल गई अमेरिका में, अमृत कलश बहुत बढ़िया एकर ओकर प्रभाव हृदय पर देखल गई। वही समय से अर्जुन के ढेर प्रचार भइल। ऐसे तो हमनी के आयुर्वेद में बहुत बड़ एकर योगदान बा। आयुर्वेद में एकर बहुत विस्तृत रूप से वर्णन बा। द्रव्यगुण विभाग में अर्जुन हर जगह सड़क के किनारे मिल जाई। मोटे मोटे लंबा लंबा पौधा बा, देखे में सफ़ेद नियन लागी। एकर पत्ती जौन बा तो आम के पत्ती नियन चौड़ा चौड़ा होला और ओकर छाल बड़ा सॉफ्ट निकल जाई, बहुत सुंदर लगेला। ओकरा के काढ़ा बनाए एकदम छाल उसकी गदगद छाल होला। तो हम ये कहब कि रउआ सब स्वस्थ रही, मस्त रही। एकरा खातिर के रउआ सबके हम वीडियो के माध्यम से जानकारी दिहल चाहनी है ऐसे कि आजकल अधिकतर जौन बा खान पान बड़ा गड़बड़ हो गई बा। लोग के रहन सहन बड़ा बेढंगा टाइप के होखल जाता। व्यस्त वाली दुनिया जौन हो गई है ना, ये दुनिया में लोग व्यायाम वगैरह, आसन वगैरह बहुत कम करता। एकरा खातिर बहुत प्रचार करता आदमी, जगावत आदमी लोगन के कि रउआ सब अपन जौन बा दिनचर्या, रात्रिचर्या पर तनी ध्यान दी। सब है आसन, व्यायाम, प्राणायाम, ध्यान जरूर करी ताकि राउर शरीर स्वस्थ रहे। दिल स्वस्थ रही तो शरीर स्वस्थ बा। तो दिल के मजबूती प्रदान करे खातिर एकरा के हृदय कहल बा। हृदय के मतलब है जौन हृदय के बल प्रदान करे। तो बहुत सुंदर हम अपना तरफ से रउआ सबके प्रयास कैले बानी। अगर प्रयास हमारा अच्छा लागल होखे तो रउआ सब ये वीडियो के लाइक करी, शेयर करी। ऐसे ही प्रेम हमरा पर आशीर्वाद बनौले रही। भोजपुरिया भैया बहनी लोगन से हम बार बार निहोरा करत रहिला कि रउआ सब खूब स्वस्थ रही, मस्त रही। भोजपुरी भाषा के मान्यता खातिर के रउआ सब जागरूक रही। सब केहू लागल रही तबे न काम होई। अकेले चना भाड़ थोड़े फोड़ेला। रउआ सब से हमारा आग्रह रहेला बराबर कि रउआ सब हमेशा प्रयासरत रही। यही वीडियो के संगे हमार प्रणाम स्वीकार करी सब है। ऐसे ही आशीर्वाद देते रही। नमस्कार बा बार बार। जय भोजपुरी, घर घर भोजपुरी, प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद।